नमस्कार, प्रणाम, गोड़ लागतनी। हमार नाम है यशदीप। रउआ सब भोजपुरिया कथाकार चैनल पर बानी जा। हम जौन बा यूपी के देवरिया जिला के रहे वाला हैं। बम्बई में रहे नी, वो जा फिल्म जगत में काम करे नी, अभिनेता हैं। हम एगो सीरियल कैनी सावधान इंडिया, रउआ सब देखत हो कब जा। तो ओके कह के हमारी मन में एगो विचार आयल कि काहे ना भोजपुरी खातिर कुछ कही जाए, जागरूकता के लेके, अपराध के लेके। अब अपराध ऐसन विषय बा जौन हर जगह ही घटता, हर जगह ही होता। आदमी के मानसिकता नहीं के पता चल पावा, काहे कि हमरे अंदर जौन बाटे जागरूकता नहीं, हमनी के जानत नहीं की जाए एकरी बारे में। अब कई लोग बाटे जो खाली भोजपुरिये समझेला, भोजपुरिये जानेला, बहुत हिंदी नहीं जानेला, बहुत कम जानेला, पढ़ नहीं सकेला। तो हम ये ऐसन आदमी खातिर हम ये चैनल खुलने हैं और ऐसन आदमी के जागरूक कईल बहुत ज़रूरी बाटे। अब हम का करब कि देश विदेश के जितना अपराधी बाना सन उससे जुड़ल ओकुल के लेके एगो कहानी रउआ सबके सामने हम लेके आए, रउआ सबके सुनाएब। ऐसे जागरूकता फैली, उससे आदमी की मानसिकता के बारे में पता चली। जब वो कहानी सुनब, अपराधी के बारे में जानब कि एगो आम आदमी का कर सकेला, ओकरी अंदर का चलेला, एगो आम आदमी के पीछे जन बाटे हैवान छुपल बा। अगर रउआ जानब तो आसपास खुली आँख से रउआ सब देख सकब, जान सकब, समझ सकब, सजग रहब, सावधान रहब और अपनी परिवार के सुरक्षा दे सकब। यही लिए हम ये चैनल खुलनी हो। एमे जौन बा रउआ सबके बहुत सहयोग चाहिए हमरा के, काहे कि जौन हम वीडियो बनाए, जौन कहानी हम सुनाए, अगर खाली रउए तक सीमित रही तो ओकर कोनो फायदा नहीं। वो कहानी जबले पूरा फैली ना, रउआ सुनी, अपने आसपास के सुनाई, अपने आसपास के बताई, वो सजग हुई रउए साथे। अगर सुरक्षा आसपास रही तब सही रही। अपराधी भी जौन बा सतर्क रही कि भाई एजा के लोग जौन बाटे बहुत सजग बा, तो अपराध कम हुई रउआ आसपास। यही लिए जौन बाटे हमरा के भरपूर सहयोग चाहिए रउआ सबके। हम वीडियो तो बनाए, लेकिन रउआ सबके फैलावे के पड़ी होके, दिखावे के पड़ी होके, शेयर करी होके, और ऊपर कमेंट करी। रउआ नहीं की कह पावत, अपनी आसपास के लोग से करवाई, जे पढ़ल लिखल होके उसे करवाई, जे जानत होके, यूट्यूब चलावत होके उसे करवाई कि का कमी बाटे और का हम इमें और सुधार का कर सकें। अबे रउआ सब हाथरस के बारे में सुननी है जा, और हमरा कितना झकझोर दिलस कि हमरा के आज ही वीडियो बनावे के पड़ला। हम चैनल एगो बनैनी, कालिए बनैनी, बहुत दिन से दिमाग में चलत रहा, लेकिन हम काल बनैनी। हम कहनी कि ना, कि जितना जल्दी कल जा सकेला करे के चाहिए। तो बस आज हमरा के आज्ञा दी, आज जल्दी हम रउआ सबके हाथरस पे वीडियो बना के देब, निर्भया पर भी वीडियो बना के देब। ऐसे वीडियो रउआ सबके सामने आवत रही हर दिन। हम कोशिश करब कि हर दिन बने, अगर ना ही बनी तब हम एक दिन गैप करके ज़रूर से हम रउआ सबके कहानी सुनाए। तो अब हमरा के आज्ञा दी कि हम अगली कहानी खातिर हम तैयारी करी। तो नमस्कार, प्रणाम, गोड़ लागत।